पर्यंत बरकडीती मुकाबला कररे छ। वा, वा। हा। हावनी। मुकाबलार महाराज छ। हा बरं। रमेश महाराज आणि हमार सुदाम महाराज। वा। आपण नानकीच गाडीच मुरली। हावनी। हा। सांभळो भाई हो, दर्शक सांभळो। हा। म आंगडीच केतनो, येन कच कर गोरमाटी माईर कर छ। वा। हा। हमाल महाराज केताणी चलेगो। हा। रमेश बुवा। वा। एक बाईच केला गोन पाच धणी छ। शाबास। पण सुदाम महाराजार काम छ, एक बाई कुणस छ न पाच धणी कुणस छ। कुणस छ, ई केन चाव। ई केन चाय नी। वा रे वा। वोन कच मुकाबला। वोन कच मुकाबला। एक बाई रेगी, वोर नाम द्रौपदा, वोन पाच धणी धर्म, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव। शाबास। वांद्रियो। हा। दिदी भजन आहे, दोड साणे हेरो तो पिपी नाही येत। खासच महाराज आये छे मुकाबला। मस्त भजन चालरे नी। हाव नी। अंकुश महाराजार नियोजन माई पेलो मुकाबलाच मामाई। हाव। हाव। वेद चावत। मस्त भजन करते जाओ, हनुज कर कर लोक कुटा खारे चालू भजने माई। कुटे द। ये तांडे भिकियान कुटे भिकियान। हाव। ये भिकियार सडावळो मजरू। ये भिकियारच छ नी का शिष्य? बडा। हाव नी। डोड डोड भजन आहे नी वचकड रेचो येत। वा रे वा। करतानी भजनच पॉइंट ध्यान द भिया। हवा। ए पाच बाईन भडा पाच पाच धणी रे। ए कुणाचे साधुरी वाणी राय। वा भाई वा। ए पाच बाईन भडा पाच पाच धणी रे, कुणाचे साधुरी विया। ए पाच बाईन भडा। ए पाच बाईन भडा पाच पाच धणी रे। वाणी, वाणी। पाच बाईन भडा पाच पाच। भजन करोच, पाच बाईन भडा पाच पाच धणी रे। आहा, कुणसे साधुरी विये वाणी रे। कुणसे साधुरी विये वाणी। वा रे वा। वो पाच बाई माईती एक बाई केताणी जारो छु। हा। वोर नाम छ द्रौपदा। शाबास। वोर पाच धणी दकालताणी जारो छु, धर्म, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव। वा रे वा। वांद्री जर परबाती 4 वाजे ताणू जर न चार बाई धुंडन लायो। हा वा। हा। तो वादा खोसलेरो बेटा उंदूर। हा बरं। आयनुत दबा देरो बगर पिसार। गत कस वेगी भिया? करे। मार डोकरा हाटेन चलेगो। वा रे वा। मार डोकरा झोऱ्या लेताणी हाटेन चलेगो। हवा। अब माळवा लायो काई काई र? काई र? माळवा लाय मरच्या। हवा। माळवा लाय आलू। शाबास। माळवा लाय येंगण। हाव रे। माळवा लाय लसण। लसण। हाव। हा। जना मरच्या कत लसणेन, ए नणदोई। ए नणदोई। हा। ए नणदोई। वचक वचक कर मत क लागो। वचक वचक करेस मत। हा, तारो भी नंबर लागी क लागो। तारो भी नंबर लागच। शाबास। लोक। हा। बोंदडाम लच क लागो, बोंदडाम। हाव रे हाव। अन पगेती मसळच क लागो। हा, घलडच लोक। हा। जो तमेन अमोल महाराज रात भरेम घलडच आज। घलडच के लागो। हावा। अन घलडर बादेम तार छोडका काढायचं। शाबास रे। अन छोडका काढेर बादेम उकळते तेलेम छोडच, उकळते तेलेम। छोडे। मरचान आई मोठपण मरचान। हावा, हावा नी। हा? हा। मरचान मोठपण आई जना आलू केरोच मरचान, ए भिया। ए भिया। लसणेर जाय जरा। हा, पण तारो तू देख के लागो आब। पण पावसी लच के लागो, पावसी बारीक बारीक काटच के लागो, न एक एक कुंडे लेतानी तोन ठेचच के लागो। हा, तार मुंडो चकदच के लागो रे। हा? हा। अन बादेम तोलेम छोडच। हा, तेलेम छोडच तो ना। हा, जना येंगण केरोच आलू ने आलू। ए। वळक वळक कर मत रे। हाव, तारो भी नंबर आवच रे। तारो भी नंबर आवच, तोन उकळते पाणीम छोडच के लागो, न तारो खालडो काढायचं, खालडो। तमार दोईर जर खालडा न काढू तो येने अमोल महाराज मत कीजो। हा, रात भरे माई। हा बरं? हा। तमेन मालम छे नी काई, चेला डॉक्टर ज्ञानेश्वर महाराज सावळीवाळेर चेला कच रे ना? हा, ओर चेलाच करतानी तो जोर जोरेन बोल रो। हा। हाव। हा, मुकाबला फिकाबलाम गुजारी रे। हाव, हाव। हाव भिया। मुकाबलाम जावानी हम। मुकाबलाम जावानी, पण कसोच अभी जाहीर टाइम वेरोच। हा, पण रमेश महाराज किदो मुकाबला। अनु छे नी रा? अनु थोडी जमत। करतानी भजन कच। काई रा? ए पाच बाईन भडा पाच पाच धणी रे। पाच पाच धणी रे। ए द्रौपदा बाई देख वेगी सती। बोल, बोल। पाच भरदार ओन देखवो तो जती। वा भाई, वा भाई, वा। पाच बाईन भडा पाच पाच धणी। तीन भडा पाच पाच धणी रे, कुणसे साधुरी विये वाणी। अरे वा। करतानी एक द्रौपदा माता वेगी, चार वो धुंडन रातभरेम लावच। जस धुंडच आब रमेश महाराजेर नंबर जू धुंड देस रातभर। हा, रमेश महाराज धुंडच, कारण की रमेश महाराज म कूचू। तांडेरो कार्याज बडा। अरे वा। रमेश काका, चार राष्ट्रेम कार्यक्रम करायची तू। अखिल भारतीय कवी। अखिल भारतीय कवी कच वोन। अरे वा वा वा। हा। बीड जिल्हा हरगो ओर हुड्यांग। बीड हलगो, एवढी तुळजापूर हलगो। हा, तेलंगणा हरगो। तेलंगणा हरगो भिया। अरे वा, वसो कवीच। वसो कवीच। पुरे दात पडगे ओर बोल बोल। हा बरं? हा। पुरे दात पडगे तरी। हा, बोलत रोच। बोलत रोच। हा वा। करतानी असो सुंदर गातानी चले गेरा। वा, वा, वा। हा। हा वा। पब्लिक उठे नी। हा, हा। पण भिया म कूचू, मान मर्यादो कार्यक्रम करो। हवा। कार्यक्रम करो, पण मान मर्यादो तगाता देतानी कार्यक्रम करो र। अरे वा, वा, वा। हा। लोक मानी चाय रे। लोक मानी चाय। लोक किंमत द्यायची। लोक शब्देन किंमत द्यायची आहे। अरे वा, वसो कार्य करो। वसो कार्य करतानी चले जाव र। हवा, हवा। हवाल हमार यूट्यूब बंजारा जेन प्रेम बंजारा कछा। हवनी। हमार भिया केलागो रे, हवाल हमेन भिया। हा। अमोल। आहा। अत्रा मुकाबला वाले महाराजन लोक ठोकरेच केलागो। हा, बकम ठोकरेच। हा बरं? हा। लोक चालू स्टेज जान माररे छ। काल परमेदन मारे महाराज। ये तो केस म तू केन मारे जोको। हा, हा, नाम कुनी। हा। हा। करतानी भजन कच, करतानी भजन। ए पाच बाईन भडा पाच पाच धणी रे। ए पाच बाईन भडा। पाच पाच धणी रे। ए थोडा कर लयेरो विचार। सद्बुद्धी दे दे साकार। ए पाच बाईन भडा पाच पाच धणी रे। ए पाच बाईन भडा। पाच पाच धणी रे। हो, पण सुभाष भाई येते वेरोज कु। कुकाई रा। कहूँ तो माँ मर जा। न कहूँ तो बाप कुत्ता खाई जा रे। कहूँ तो बाप कुत्ता खाई जा। अरे वा। गत कस वेगी? कस रे? रमेश बुवार एक हकीकत केताऊ छु। हवा। गत कस वेगी? वा, वा, वा। एक मनक्या जो कोण खेतेम वांदर दबायन चलेगो। हा, वांदर दबायन चलेगो। वांदर दबायन चलेगो रा। वा, वा, वा। वांदर दबायन चले जार बदे भाई खेते मनकी वांदर खारे। हवनी। अब शेतकरी मनक्या चलेगो। चलेगो। शेतकरी मनक्या चले जार बदे माई। हा, हा, देख। वांदर। आवा। खेतेम खारे। खारे। भाटा मारो की झाडे जान बेस जारे। बेस जारो। खेतेम खारे, भाटा मारो जू झाडे जान बेस जारे। बेस जाओ, बेस जाओ रे। गत कस वेगी? कस रा? ई खेते माईती घर डिगरे आयो। डिगरे आयो। घर डिगरे आर बादे माई। आहा। वरच घर एक पामणो आयो। पामणो आय रा। वर घर एक पामणो आयो। आवगो। हा। आजार बादे माई पामणेन केलागो, घरेर बापड़ीन केलागो देख। पामणो आयच। हवा। पाची पकवान 36 भोजन येन जेवण बणा द। बणा, बणा। हा। हवा, हवा। जेवण बणा नाकी बाई। शाबास। बणा नाके बादे माई। हवा। दोयेन बेसगे। हा। दोयेन बेसेर बादेम जेवण करलीदे। शाबास। जेवण करलेर बादेम पामणेन गादी नाक दिनो, पलंगे गादी नाक दिनो। शाबास। अन पामणेन सवार दिनो। सवार दिनो रे। पण गत कसे वेगी देख। कस रे? 10-11 वाजेरो टाइम। हा, हा। आणि येन सपनो घेरेरो टाइम। एकच वेगो। ए वांदर। ए वांदर। उतरेची कोनी तू तोपर। तू तोपर केलागो। उतरेची कोनी तू तोपर। शाबास रे। अब पामणेन वाटो ई मनच केरोस। हव। हा? पामणेन वाटो मनच केरोस। पामणेन वाटो मनच केरोस। शाबास। ए वांदर। हा। उपरेची कोनी का तू तोपर। शाबास रे। पामण एकणा दिवणा सांभळो रा। तिसरी वेळा उतड्या वेगो पामणो। पामणो उतड्या वेगो। शाबास। हा? हव। बेटा केलागो खरान परान। मुझे मनच केरोची काई केलागो तू। मनच केरोची? हा। हा? वा। मारो पामणो कोनी गयो तो एका सोटेती खरखर करेन लागो। शाबास, शाबास। हा, जू तार तांडे माई बोलान पामणेर अपमान कर मत रे। हा, मोसरेती बोल महाराज। मोसरेती बोल जो। आवनी। करतानी भजन कच। काई रा? मत कर रे करयाती, ए मोत मागे देती। मत कर रे करयाती, ए मोत मागे देती। मत कर रे करयाती, मोत मागे देती। मत कर रे करयाती, ए मोत मागे देती। ए मत कर रे। मान लेस पतिया मारी वात होई। भाई वा, भाई वा। राम चोट पाडो दोई हातेती। चोट मांगो हातेती। ए मांगो करती। ए मोट मांगो हातेती। ए राजा रावणेन मंदोदरी समजाई। वा वा। हा। ए मान लेस पतिया मारी वात होई। राम चोट पाडो दोई हातेती। ए कर करती। ओ, भजन करो संजू भिया। हा। मत कर रे करयाती। ए मोत मांगो हातेती मत। शाबास। ए कर रे करयाती। हा। ए मोत मांगो हातेती। वा रे वा। करताणी स्वतःर पत्नी जेन राजा रावणेर पत्नी मंदोदरी। हवा। वो रावणेन समजाई रा। हा। ए प्रभु, ओ। राम प्रभुर शरण चले जो रे, राम प्रभुर शरण चले जो। जो, जो। पण रावण गर्व अभिमाने पायी। हा, मानो कोनी रे। मानो कोनी रे, मानो कोनी। अरे वा, वा, वा। राम चोट पाडो दोई हातेती। दोई हातेती रे। हा? हा। जना खटका बेसाचा, तमे तमार सार रातेम जर न खटका बसारियु। हा, तो येन अमोल मत को, येन अमोल। हा। हा। करताणी बुच कोनी। काई ना। मत कर रे करयाती। मोत मांगो हातेती मत। ए कर रे करयाती, मोत मांगो हातेती। ए! हा, हा। हा, हा। ए भिया। ए हनुमान रोतो देखा कंस राजा। वा, वा। ए दिये दो पेर वोरो बजाए बैंडन बाजा। बोल भाई बोला। राम चोट पाडो दोई हातेती, मोत मांगो हातेती मत। हा। ए कर रे करयाती, मोत मांगो हातेती। ए हनुमान रोतो देखा कंस राजा। हा। बोल, बोल। ए दो पेर वोरो बैंडन बाजा। वाह भाई, वाह भाई, वाह। चोट पाडे दोई हातेती। मोत मांगो हातेती मत। ए कर रे करयाती। मोत मांगो हातेती। ओ, करताणी मत कर रे करयाती। हा, मोत मांगे हातेती। शाबास रे। करताणी मनख्या, मान मर्यादाती रेई चाय। हा, प्रेमेती रेई चाय रे। येर सारू संत महात्मायेन वर्णन किदे, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा. जगाचा विसावा. वा रे वा वा। प्रेम लेणू लागच, प्रेम देणू लागच, आणि ये प्रेमे कंती मनक्या बहुसागर तरताणी जाणू लागच। वा रे वा वा। हा? हा। पण ऊ प्रेम हमार कन रो कोनी भिया। छेनी प्रेम, ऊ मर्यादो हमार कन रो कोनी र। कोनी, कोनी र। हा? हा। ऊ वाणी हमार कन री कोनी। आपण भूलगे महाराज वोना। हा? हा। येन संत महात्मा वर्णन किदे, याद है तो आबाद है। भूल गए तो बर्बाद है रे। भूल गए सो बर्बाद। शाबास। मनक्या, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा न प्रेम हा जगाचा विसावा। प्रेमे कंती मनक्या बहुसागर तर जावच, बहुसागर तर जावच। पण प्रेम लेणू लागच, प्रेम देणू लागच, प्रेम देणू लागच। पण हमारो वेरोज कु। कु काई ना? हा? हा। कहूँ तो माँ मर जा। न कहूँ तो बाप कुत्ता खाई जा रे। न कहूँ तो बाप कुत्ता खाई जा। शाबास। हा? हा बरे। जरा मुसरेती रे जाओ रे। हवा, हवा। तमार नामेरो कार्य वे जावच, कार्य वे जावच। अरे सेवा भाया चलेगो। हवा। सेवा भाया चलेगो। चलेगो, चलेगो। सेवा भायार नामेर मंदिर। हा, मंदिर। सेवा भायार नामेर पुण्यतिथी। पुण्यतिथी रे। सेवा भायार नामेर जयंती। जयंती। नाईक साहेब चलेगो। हा, चलेगो। नाईक साहेबेर नामेर मंदिर। अरे वा, वा, वा। नाईक साहेबेर नामेर पुतळा। हा, ओर जयंती। ओर जयंती। तमार भी वच महाराज जयंती। ओर पुण्यतिथी। हा वा। अरे आपणो लोक दाडो तरी करे चाय। हा। वसो कार्य कर जा, वसो कार्य कर। जाए। आगे चलत है गोली। पीछे होत है आवाज। पीछे होत है आवाज। वा रे वा। वसो आवाज लार मेल जाय चाय, वसो काम करी चाय, वसो काम करी चाय। हा, हा, काई चालेल, तार टाइम तार तू बोल। काई बोलेर तो कोण बोला, ओर विषय छेनी। हा। अबा। हा, हा, विठ्ठल काका बादेम बोल। हा। हा। नी तो रमेश महाराज सोबत तू ही धराईस लोक हानु धोवच। हा, लोक मारत कमी पण घलडत लोक ज्यादा। काई कमी छेनी। हावा। लोक चांदाप चले गे रा। बकम चले गे चांदाप। हावा। ये आतच पडायचे। हा। हाव। हा। करतानी भजन कच, करतानी भजन। मत कर रे कर आदी। ए प्रेमा झालेलो बडा प्रेमा झालेलो। ए प्रेमेर माई जग जितलेणू। बोला, बोला। लोक गुण गावा देख प्रेमेती, लोक मारा देती माता। ए करा, करा ती। हो, पण इंदूर वेरोज को। कुकाई रा। हा? हा। इंदूर वेरोज को भिया। देखनी रा। गत कसे वेगी? कस रे? मनक्या ये जीवणे माई। हवा। हा, पिसा गिसा फरो रे, काई तान लो मत। हा। हा, करतानी भजन कचा। काई रा? सारी लबाडेरी जाळा भरावतो रे, उसी बगळावे ना केरावतो रे। ए भिया। सारी लबाडेरी जाळा भरावतो रे, उसी बगळा केरावतो रे। सारी लबाडेरी जाळा भरावतो रे, उसी बगळावे ना केरावतो रे। ए, सारी लबाडेरी जाळा भरावतो रे, उसी बगळावे ना केरावतो रे। सारी लबाडेरी जाळा भरावतो रे, उसी बगळा के ना केरावतो रे। ए, येर ओर वाटेला न हात छोडेती, ए। खरो प्रेम हातेती तोडेती। बोल, बोल। अरे येर येर ओर ओर वाटे हात छोडेती, हा, हा। खरो प्रेम हातेती तोडेती। वाह भाई वाह भाई वाह। कतरा कदना भुलायती रे, उसी बगळा के ना केरायती रे। सारी लबाडेरी जाळा भरायती रे। बगळा के ना केरायती रे। ओ, सारी लबाडेरी जाळा भरायती रे, हुसी। आहा। बगळा वेताणी केरायती रे। शाबास। येर ओर वाटेला ने हात छोडेती। आहा। खरो प्रेम हातेती तोडेती। शाबास। अरे कनाई भळगो तो लोक शेणगामेम जर भळगे नी। हा, तो राम राम वेई चाय रे। तो रमेश महाराज आय करतानी लोक चहा प्रेमेती पराई चाय। पराई चाय, पराई चाय। हा, तोन पराय रे, तोन पराय हो। लोक खुर्ची दे चाय बेसे ना मोल। हा। तू परायो तोन चहा, पण तू वो चहार जाणीव रकाडो कोनी येत। हा। हा। पराव चोन शेणगामेम चिया। का पराई नी? काई मामा? तू मत परा, दुसर परावस। अरे कोनी पराव ढेर? हा। करतानी ए चालू विषय हमेन कनेती प्रेम द्यावाळो राजू शंकर जाधव ये भाऊ सामती 21 रुपया, राहुल गोविंद राठोड ये भाऊ सामती 21 रुपया आणि राहुल काळूराम राठोड ये मार भाऊ सामती 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। उदून सेवा भार आशीर्वाद, जेता भार आशीर्वाद। चालू बंद सुरुवात, चालू बंद सुरू। सारी लबाडेरी जाळा भरावतो रे, उसी बगळा भरायती रे। सारी लबाडेरी जाळा भरायती रे, उसी बगळा के ना केरायती रे। ए, येर ओर वाटेला ने हात छोडेती। ए भिया। खरो प्रेम हातेती तोडेती। वाह भाई वाह भाई वाह। अरे येतेरी वतेरी वाते न लाई चाय। हवा। हा? हा। अरे खरो प्रेम छ। अरे वा वा। ये हातेती न तोडी चाय, जे मनक्यान कळगो ऊ महाराज। हवा। ऊ मनक्या बणगो रे। ऊ मनक्या बणगो। शाबास। वोन केतो आज कवी। हा। वोन केतो आज महाराज। अरे वा वा वा। असे घणे महाराज भुंदिया वगैरे। हा, जगे मकम फररेज महाराज। हा म्हणे? ऊ आसाराम महाराज। ऊ आसाराम महाराज। हा, जेलेर माई सडरो। ऊ राम रहीम। हा, राम रहीम रे। हा। हा वा। करतानी उच कोनी। आहा। ए कतराक जन भुंदाये जी रे। उसी तगड़ा केरा केरा ये जी रे। तारी लबाडेरी शाळा भराये जी रे। पगड़ा केन केरा ये जी रे। ए घुबडेन रात भला तन आंधारो। सापो सपोल्यान पाणी लागत गजाळो। भाई वा, भाई वा। आहा। घुबडेन रात भला तन आंधारो। साप सपोल्यान पाणी लागत गजाळो। वा, वा, वा। वेना टकडा गळमा पोराये जी रे। उसी पगड़ा केन केरा ये जी रे। सारी लबाडेरी शाळा भराये जी रे। पगड़ा केन केरा ये जी रे। हो। चंद्रभागा गणेश राठोड। हा, चंद्रभागा गणेश राठोड, ये मार काके, हा, ये याडीर बोडी, ये मार काके सामुती हमारे झिलकरी मंडळीन 21 रुपयार पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। उंदून सेवा भर आशीर्वाद, जेता भर आशीर्वाद। हा। चालू भजनेन सुरुवात, चालू भजनेन सुरू। वाह। साप सपोळ्यारे लालचेम पडी माछळी। हा, हा, हा। ए, हे। अडकाई प्रेम जना वात कळी। शाबास। साप सपोळ्यारे लालचेम पडी माछळी। वा पिला। अडकाय प्रेम जना वात कळी। बोल भाई बोल। वन टकडा गळमा पोराये जी रे उसी। पगड़ा केन केरा ये जी रे। सारी लबाडेरी शाळा भराये जी रे। पगड़ा केन केरा ये जी रे। हो, करतानी चालू विषय हमेन कनेती प्रेम देवाळो विलास भाऊ पवार। रेवाळो चिखलाकर तांडारो कारभारी, ये हमारे कारभारी साहेब सामुती 21 रुपयार पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। करतानी उच कोनी। हा। दास ज्ञानदेव केरो सावळी वाळो। हा। वा, वा। भोळे अमोलेन आधार वोरो मळो। भाई बोला। दास ज्ञानदेव केरो सावळी वाळो। ए छोरा। भोळे अमोलेन आधार वोरो मळो। वा भाई वा, भाई वा। हम दोई हातेती बतावजो रे वण। पगड़ा केन केरा ये जी रे। सारी लबाडेरी शाळा भराये जी रे उसी। पगड़ा केन केरा ये जी रे। हो, करतानी टाइमेरो बंधन छ, चालू विषय हमेन कनेती प्रेम हमारो मामाश्री कैलास नाईक जाधव, ये हमारा मामा सामुती, हमारे झिलकरी मंडळीन 21 रुपयार पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। उंदून सेवा भर आशीर्वाद, जेता भर आशीर्वाद। आतच मारे कार्यान समाप्त वेगो असो जाहीर करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।